सती नामी कुल मा आके, सती नामी ल काबर नइ जाने, सती नामी कुल मा आके। जय हो। तो साधु कर ले संगति, अउ भोजन कर ले खीर। वाराणसी में बासा कर ले, तो मरना गंगा तीर। तो संगति का करबे साधु के संग, पीछू पीछू बुलाही जी। संगति कर ले अपन बेटा के संग, तो कमा कमा के खवाही। संगति का करबे अपन बेटा के संग, बहू आने ले बौराही जी। संगत कर ले अपन नारी के संग, त पैर गोड़ हाथ दबाही जी। तो संगति का करबे नारी के संग, अउ जिनगी ला कोने पार लगाही। संगति कर ले सतगुरु के संग, तो जिनगी ला पार लगाही। जिनगी ला पार लगाही, होत है साहेब की जय जय, होत है साहेब की जय जय। सत्य नाम के भजन करे से संत होत निर्भय। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। तो सम्माननीय संत समाज, मोला ना, हाँ। तो बोलो परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। तो आज्ञाकर्ता संत मन के तरफ से बाबा जी के दरबार में सब प्रेम भेंट करिन हे। सतनाम सतपुरुष पिता ला कामना करथन, ओमन ला सतनाम सतपुरुष पिता ह दया दृष्टि चक्र छाया प्रकाश जल बनाए रखे अउ दिन दुगुना रात चौगुना तरक्की करे, ज्ञान भक्ति के प्रकाश हो, सुख में जीवन ला व्यतीत करे। कोई भी प्रकार के कलहा कलेश कष्ट हो, तेला सतनाम सतपुरुष पिता दूर करे अउ ज्ञान भक्ति के प्रकाश करे। तो अइसने जब रहे ना, तो मोर माता पिता ह मोला वो गुरु करा, जेन हर ज्ञानी गुरु हे, ओकर करा लेके समर्पित करिस। हाँ। कि गुरुजी, एला कुछ शिक्षा ज्ञान प्रदान कर दो। हाँ। कि मोर बेटा हर भक्ति करन सके। हाँ। कुछु अच्छा चीज ला जानन सके, जानन सके। समझन सके, परखन सके। हाँ। जेमे कि हाँ। मोरो नाम रोशन हो। हाँ। मोर बेटा के नाम रोशन हो। रोशन हो। मैं एक तो हाँ। गरीबी आदमी हूँ। हाँ। जब काम करथंव तब खाथंव। खाथंव। लेकिन हाँ। मोर बेटा ह वइसने झन बने। बने। एला बने हाँ। शिक्षा अउ थोड़ा संस्कार दे। संस्कार दो। मैं शिक्षा दे बर नहीं सके। हाँ। लेकिन एला संस्कार दे दो गुरुजी। हाँ। अइसे करके गुरु के शरण में हाँ। लेके भेंट कर दी। हाँ। मोर माता पिता ह। हाँ। तो जब माता पिता लेके भेंट कर दी, हाँ। तो गुरु देखथे, ना जाने मोर बात मानही या नहीं मानही। हाँ। है कि नहीं? हाँ। गुरु ला भी डाउट हो गे। हाँ। ना जाने मोर बात मानही हाँ। या नहीं मानही। हाँ। कुछ तंगड़ दासी करही। हाँ। लान तो दे हे। हाँ। अइसे करके ओकर मन में शंका रही। हाँ। लेकिन गुरु जो हे, हाँ। देखिस, हाँ। सभ्यता ला, हाँ। आना जाना, खाना कमाना, थोड़ा तौर तरीका ला। हाँ। तो वास्तविक में मोरो नाम ला रोशन करही हे। हाँ। अइसे करके गुरुजी ला भी लगिस। लगिस। गुरुजी ला जब लगिस तो अध्यात्म ज्ञान देना शुरू करिस। हाँ। अइसे कुछ दिन तो अपन हाँ। ज्ञान नहीं दी, हाँ। नहीं बताई। नहीं बताई। सिर्फ अपन आंखों में देखिस। देखिस। यह कइसे करथे? हाँ। एला देखो अइसे करके। हाँ। इहाँ गुरुद्वारा में रुकही। हाँ। या जही। जही। कुछ दुख तकलीफ ला सहन करन सकथे या नहीं सके। नहीं सके। ये सारी सब चीज कुछ दिन तक परखिस। हाँ। कुछ दिन तक परखे के बाद हाँ। का कहिस गुरुजी ह? का कहिस बाबा? बेटा कहिस, हाँ। तोर माता पिता तो समर्पित कर दिस हे गा। हाँ। लेकिन हाँ। तें झुके हस अइसे। हाँ। तो मैं तो उही ला सीखना चाहत हूँ गुरु बाबा। हाँ। महूँ ला झुके बर सिखो दे। सिखो दे। तो इहाँ तोला गुरुद्वारा में वो शिक्षा नहीं मिले। हाँ। तें जा, हाँ। तोर माता पिता समर्पित करे हे, हाँ। ओकरे चरण में। तें पहले झुक के आबे। हाँ। तो कइसे झुकिहूँ गुरु बाबा, जानव नहीं। हाँ। तो अइसे झुकबे जा, डंडा सरन। हाँ। सलघा। सलघा जेला सीधा गोड़ हाथ ला। हाँ। सूत के उठबे, हाँ। ओइसने गिरबे, जे करा देखबे ते करा ओइसने गिरबे, हाँ। पूरा लेट के प्रणाम करबे। हाँ। मतलब तें झुक गे। झुक गे। तो कहिस बेटा, हाँ। झुक जाथे ना। हाँ। ते ह ये दुनिया जग संसार में कटे नहीं। नहीं कटे। काबर? जंगल जाबे त बेटा, हाँ। सीधा अइसने खड़े रथे। हाँ। उहीच ला चार टंगिया देबे, एती ला दू टंगिया, एती ला दू टंगिया। हाँ। अउ ओला खंधा में बोहो के लानना। ओरेच काम आही हे, ये बने के लायक हे, हाँ। है ना? तो तें झुक जाबे ना, हाँ। त तोला कोई काटे नहीं। कोई नहीं काटे, ये मोर काम के नहीं होगे। हाँ, ये ह बिन काम के। हाँ। तो तें बिन काम के बन जा। हाँ। काकरो काम के लायक नहीं रह। हाँ। मोर बात ला मानबे त। हाँ। जा पहिली माता पिता के चरण में झुक जा। झुक जा। भेज दिस गुरुजी उहाँ ले। हाँ। फिर आय माता पिता करा। हाँ। तो का सिखोइस बेटा? सिर्फ एक ठा सिखोइस। हाँ। तो कभू ओइसने प्रणाम नहीं करे रहे। हाँ। जब ओइसने प्रणाम करे ना, हाँ। तो बैठारिन अइसने माता पिता माझा में, हाँ। ओहू मन बैठे। हाँ। का सिखोइस बेटा, अइसे कहिस माँ ह। हाँ। त सिर्फ एक ठा सिखोइस माँ, त हाँ। काला? सिर्फ झुके बर सिखोइस। हाँ। त रे बेटा तोला तो अधूरा कर दिस। हाँ। एक ठा ला सीख के तें का करबे? हाँ। इहाँ कहे गे हे, हाँ। पांच ठा जे हर नाम जानथे, हाँ। अउ पांच ठा नाम हे गुरु करा। हाँ। नीरा बाई ह गा पांच ठा नाम ला जानिस। हाँ। तो ओकर ताजमहल ला छोड़ के गली गली में नाचे बर धर लिस, पैर में घुंघरू बांध के। हाँ। तो उसने तोला पांच ठा नाम ला सिखोही। सिखोही। एक ठा में तें झन भुला। हाँ। तें फिर जा। हाँ। फिर भेज दिस। हाँ। तो गुरुजी कहिस, हाँ। झुक के आय हस बेटा। हाँ। अब मैं कइसे कहूँ गुरुजी? हाँ। तें तो देखे नहीं हस। हाँ। अगर मैं कहत हूँ, हाँ। अभी अतका झन के बीच में, हाँ। मैं ओइसने झुके हूँ कहिहूँ त विश्वास करही? नहीं होय विश्वास। हाँ। अइसने साधु कहत हे, अइसे कह दे। हाँ। तो मैं कहेंव, हाँ। गुरु बाबा, हाँ। तें तो रहे नहीं। हाँ। अब मैं झुके या नहीं झुके, हाँ। तेला सतनाम सतपुरुष पिता देखत हे। देखत हे। अब मोर आत्मा जानत हे, तोर आत्मा जानत हे। हाँ। तो इहाँ तो एक ठन नहीं, हाँ। पांच ठन नाम कहिस मोर माता पिता ह। हाँ। तें पांचों ला सीखो। सीखो। तें एक ठन ला सीखो के भेज दे। हाँ। मोला घर। तो एक ठन में का होने वाला हे कहिस मोर माता पिता, फिर भेज दिस। हाँ। फिर आय। हाँ। तो मोर माता पिता कहे रहिस, जिसने इहें झुके हस बेटा, हाँ। उसने गुरु के चरण में चरण में झुकबे। तो तोर शरीर के अहंकार होय, हाँ। वो अहंकार ह मर जाही। मर जाही। ये दुनिया जग संसार में। हाँ। तो माता पिता के चरण में झुकना, गुरु के चरण में झुकना, हाँ। ये शरीर के अहंकार, विषय विकार जो हे, हाँ। समाप्त हो जाथे सम्मान्य संत समाज में। हाँ। तो अउ एक ठा तो बता दें, अउ पांच ठा बतात हन आप मन ला। हाँ। हमर संत मन अभी मुंह कान धोए गे हे। हाँ बाबू। कि गीते संगीत ला सुनिहो दाई, सुनिहो ये कहानी कहत हन तेला। ये कहानी ला कभू बताबो? चलो बताओ। हाँ। तो कहिस बाबा जी ह, देख बेटा, इहाँ झुके, जरे, मरे, सरे, परे, ये पांच छह ठन हे। हाँ। ये सबो ला तें जानना चाहत हस। हाँ। तो एक गुरु द्वारा में, हाँ, तोला सेवा करे बर पड़ही। हाँ। जब सेवा करबे ना, तोला सीखबे। सीखबे। अब बिना सेवा करे, हाँ। जानत हस, बिना सेवा करे, बिना मेहनत करे, हाँ। तोला फल मिलने वाला नहीं। नहीं हे। तें सेवा करबे तब फल मिलही। फल पाबे। नहीं तो नहीं पास। हाँ। तो चल सेवा कर। हाँ। गुरु द्वारा में राखिस। हाँ। गुरु सेवा करइस। हाँ। कहिस, हाँ। देख बेटा, झुक के बहुत बढ़िया अच्छा करे। डेली देखिस, झुक के प्रणाम करना, लेट के प्रणाम करना। हाँ। ये सारी सब चीज देखिस। हाँ। तो फिर ओकर दूसरा कड़ी बताइस। हाँ। बेटा देख कहिस, मरे होथे, हाँ। वो चीज, हाँ। जेह गुरु के चरण में चढ़थे। हाँ। जेह सूख जाथे नारियल हा, हाँ। वो हर मरे के समान हे। हाँ। अब मरे हर नहीं जामे, हाँ। तो तें मर जा। हाँ। इसी वक्त तुरंत तत्काल तोला अउ मरे बर नहीं लागे। हाँ। अगर नहीं मरे हस, हाँ। तो फिर जा तोर दाई बुआ करा। हाँ। तोर घर जा, इहाँ गुरुद्वारा में तोर रहे के जगह नहीं। हाँ। सीखे के जगह नहीं। हाँ। तो गुरु जी के बात ला माने वाला नहीं। हाँ। बाबा जी, हाँ। तें जइसने कहत हस, वइसने मोला करना हे। करना हे। काबर? मोर माता पिता ह, हाँ। तोला, ओला माता पिता जानबे, ओला भगवान जानबे, ओला गुरु जानबे, ओला सब जानबे, हाँ। ओला करता धरता जानबे। हाँ। अउ गुरु ह कम में नहीं मिले बेटा। हाँ। जेकर करा गुरु के शिक्षा संस्कार हे, हाँ। त जीवन के मोक्ष मुक्ति उद्धार हे। उद्धार हे। तें ओकरे चरण में रबे, हाँ। त तोर जीवन के मोक्ष मुक्ति उद्धार होही, तोर जीवन सुख में व्यतीत होही। हाँ। हमन करा वो शिक्षा संस्कार दे के हाँ। ज्ञान नहीं। नहीं हे। सिर्फ हमन तोला 9 ले 10 महीना कोख में राख के छोटे ले बड़े पालन करेन। हाँ। हमर करा ओतका ज्ञान नहीं हे, कमाए खाए के ज्ञान हे। हाँ भाई। अगर कमाए खाए के ज्ञान सीखत हस, हाँ। ते सीखबे, हाँ। त जा ओकर भूती जा। दिन भेर धान लुबे। धान लुबे। हाँ। इही ल हमन जानथन। हाँ। अउ नी जानस ओला तो ईंटा बना, हाँ। नी तो छेरी चरा, नी तो गरवा चरा। हाँ। इही मन ला जानथन। हाँ। अउ आने ज्ञान नहीं जाने। नहीं हे। तो ए ज्ञान मन ला हाँ। गुरु करा जाके, हाँ। तो बेटा, नरिहर मर गे, वइसने तोला मरे बर लागही। हाँ। तो इसी वक्त मर जा, अइसे कहिस, तोला जिंदगी में मरे बर नहीं लागे अब। तो गुरु जी हर वइसने एक काया ला अपन सतनाम के जो ज्ञान देके, सतनाम के ज्ञान देके, हाँ। बता के मतलब मार दिस। मार दिस। अउ का कहिस बाबा जी हर? हाँ। जरे अउ मरे, हाँ। सरे। सरे। जरे मरे का हे? हाँ। दूध ला दुहथन। हाँ। दूध ला दुहथन तो कतक जइसे एकदम शुद्ध पवित्र रथे। हाँ। शुद्ध पवित्र रथे। ओकर बाद ओला चुरोथन, चुरोथन तो लाल होके चुर जाथे। हाँ। एक ठा ठेका में ओला फेर सरोथन। हाँ। 4 दिन, 5 दिन, 6 दिन सरो देथन। हाँ। सरोय के बाद उहाँ ले निकालथन। हाँ। निकाल के ओला मथथन खैला में। हाँ। मथ के उहाँ ले लेवना निकालथन। लेवना निकाल के ओला फेन एक ठा कड़ाही में ओला गरम करथन। हाँ। गरम करथन त ओकर जतक खट विकार ह, हाँ। जल जाथे, जल जाथे तो फेर ओला कोई एक ठा अच्छा बर्तन में धरथन, हाँ। तो उहाँ ले सुगंध निकलथे। हाँ। वो सुगंध ला सब झन हर लेथे, हाँ। अउ ओला ते दीपक जला ले, कोई चीज में लगा ले, वो हर लगथे। हाँ। तो बेटा कहिस, तोला गुरु के ज्ञान ला सीखना हे इकट्ठा। हाँ। तो ए बात ला तोला धरे बर लागही, कोई कछु कही, हाँ। तो ते कान नी करबे। हाँ। तब तोर काया जो हे जरही, मरही, सरही। हाँ। नी तो अन्यथा मोर करा के ज्ञान हा। हाँ। आगी के बराबर। हाँ। मोर करा के ज्ञान हा। हाँ। चंद्रमा के शीतल के समान। समान हे। सूर्य के प्रकाश के समान हे। हाँ। अउ ये धरती माता के समान हे। हाँ। गौ माता के समान हे। हाँ। निर्मल जल के समान हे। तोला सीखना हे, हाँ। तो एक काम मन ला तोला करे बर करे लागही। मैं कहे नहीं। हाँ। ओतका टेम कि मोर घर के मन भी जहाँ दिन होने लगिस। हाँ। घर परिवार दिन होने लगिस, समाज दिन होने लगिस। हाँ। तो ये गुरु के ज्ञान ला सीखे रही, हाँ। ये हृदय में धरे रही, हाँ। तो ओला लगे नहीं। नहीं तो अभी एक ठा वाणी बोल दों, 10 मिनट के अंदर मोला गगोरी गांव में नहीं राखे। हाँ। राखे गुरुजी? नहीं राखे। बिल्कुल करके चल बाबा, ते तोर लायक, तोर हाथ जोड़त हन, हमर लायक नहीं हस ते। हाँ। इहाँ ले रवाना। हाँ। तुरंत रवाना कर दे। कर दे। नहीं तो एक दिन के रखइया हम रहे। 8 दिन रख ली। रहे रह आज फिर बाबा, ऐसे करके, हाँ, निवेदन करें। तो फिर हमन अगले कड़ी में बताबो। हाँ। हमर संत जी मन आप मन संगीत सुनाए। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। बोल सतगुरुदेव की जय। सत्य नाम के कारण सब धन डार खोय। आहा। मूर्ख कहे धन जात है, निस दिन दूना होय। सही बात है गुरुजी, सही बात है। तो गुरुजी, हाँ। जब तक अज्ञानता रही, हाँ। तो कुछ भी कर्म करबे, हाँ। तो चल जाथे। सही बात। लेकिन आदमी ला चौथेपन आ जाए ले कम से कम बाबा जी के शरण में, हाँ। आ जाबे के ले, हाँ। दोष खंडन होके अपन शरण में राख लेथे, सही बात। और जीव के मोक्ष हो जाथे। तो, हाँ। सज्जन पुरुष कथे, का कथे गुरुजी? वो दिन के सुरता ला मैं भुला गयो बाबा। या, या, या। वो दिन के सुरता ला मैं भुला गयो बाबा। अब तो जीवरा ला मोरे तार ले। गरु मरत हो मुड़ ला बोहे बोहे बाबा मोर। अब तो बोझा ला मोर उबार ले। वो दिन के सुरता ला मैं भुला गयो बाबा। वो दिन के सुरता ला मैं भुला गयो बाबा। अब तो जीवरा ला मोरे तार ले। बोल सतगुरुदेव की जय हो। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। यज्ञकर्ता पहुँचे बंदगी। यज्ञकर्ता धर्म कुर्रे के तरफ से बेंजो कलाकार को 50 रुपए, टीकाकार गुरुजी लाभो संत को 50 रुपए, गायक कलाकार को 50 रुपए और गायिका को 50 रुपए और वादक, तबला वादक को 50 रुपए, इन सभी को 50-50 रुपए सप्रेम भेंट करे हैं। बाबा जी से विनती करथन, सतपुरुष पिता से, संत धर्मदास कुर्रे जी के पूरे परिवार जो है सतपुरुष की छाया में रहे। बोल प्रभु गुरु घासीदास बाबा की। जय जय गा सतनाम ला, जय जय घासीदास, अउ जय जय संत समाज ला, जहाँ लेत सतनाम के नाम। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। तो सम्मान्य संत समाज, हाँ। माता बहिनी, हाँ। जैसे कि आप मन ला, हाँ। झुके, जरे, मरे, सरे बताए। हाँ। है कि नहीं? हाँ। तो आप मन ला परे ला भी बता देत हन। हाँ। परे वो चीज होथे, हाँ। जेला कोई नी लाने। हाँ। अउ वो परे चीज ह हमर मर्यादा ला ढांके। हाँ। परे वो चीज होथे गुरुजी, हाँ। जेमे रस नी निकले। हाँ। कामे रस नी निकले? बताओ बाबा जी। कपसा में ना, हाँ। फूल फूले रही बहुत सुंदर। हाँ। फर फरे रही बहुत बहुत सुंदर। लेकिन ओमे निचोबे ना, हाँ। तो रस नी निकले गुरुजी। हाँ। सूखा के सूखा रथे। हाँ। कपसा। कौहा, कपसा, कपसा गुरुजी। रुई, रुई बना। मोनी रुई। हाँ। ओकर फूल ला तेहा ले आनबे, रस निकलही कबे ओकर फर में। हाँ। नहीं निकले। नहीं निकले। तो वो होथे एक कपसा जो हे, हाँ। परे, कोई करा परे रथे, हाँ। ओला कोई लेथे? कोई नहीं ले। कोई नहीं ले। डोली खेत मन जगा दे, हाँ। कोई नहीं ले। हाँ। उही ह देख आज हमर मर्यादा ला ढांके। ढांके। ये ह परे चीज हे। हाँ। तो गुरु कहिस, बेटा, हाँ। ये शिक्षा मन ला, हाँ। ते एकक ठा ग्रहण कर ले। हाँ। तब ये दुनिया जग संसार के जो विषय विकार हे, हाँ। तेहा तोर शरीर में, हाँ। लगन नहीं सके। हाँ। नहीं तो मैं ज्ञान बतात हूँ गा, हाँ। मैं ज्ञान बताए बर सखी हूँ। हाँ। धरना नहीं धरना, हाँ। चलना नहीं चलना तोर काम हे। तोर काम हे। बताना मोर काम हे। हाँ। मोर कर्तव्य हे। हाँ। काबर? हाँ। ते मोर करा आए हस। हाँ। तो जे ह दुनिया में मतलब धक्का झन खाए। हाँ। ओला कोई भी प्रकार के आंधी तूफान आए, हाँ। ओला तबाही मचान नहीं सके। नहीं सके। तो अतका ला ते जाने रबे, हाँ। सोचे रबे, समझे रबे, परखे रबे। हाँ। ये दुनिया जग संसार में जाबे आबे, हाँ। तो तोला इज्जत मान सम्मान मिलही। मिलही। भले संपत्ति नहीं पास। हाँ। तो बाबा जी हर हाँ। ये ज्ञान मन ला बताइस। बताइस। हृदय में धारण करें। हाँ। तो आज सम्मान्य संत समाज हे। हाँ। संत समाज के बीच में उही ज्ञान मन ला बतात हन। बतात हन। कथे सात सिद्धांत 42 अमृत वाणी। हाँ। गुरु के ऐसे अनेकों वाणी। हजारों अरबों खरबों वाणी। हाँ। जेला सात ठा सिद्धांत अउ 42 अमृत वाणी में संत मन टोर देथे। टोर देथे। मनसे मनसे एक समान गा, अइसे कथे। हाँ। बड़े बड़े नेता मंत्री मन, हाँ, हाँ। अगु मन कथे, मनखे मनखे एक समान तो कथे, लेकिन कोई मनसे मनखे एक समान मानथे? नहीं मानथे। कतकी भेदभाव करथे। हाँ। करथे नहीं? हाँ। अइसने नेता मंत्री मन करा जाबे, राजनीतिक वाला मन ला बलाबे, भाषण दिही। हाँ। मनखे मनखे एक समान, बाबा जी के संदेश हे, अइसे कथे। हाँ। मांस मदिरा मत खाओ, मत पियो, मत भखो, गुरु के संदेश हे, आदेश हे। पर नारी माता समान, पर पुरुष पिता समान। हाँ। जीव को मत मारना, जीव हिंसा मत करना। हाँ। ए बाबा जी के संदेश हे। संदेश हे। अइसे करके सुनाथे। हाँ। अउ सुनथन। हाँ। अउ 42 ठा अमृत वाणी हे, तहाँ ले बंद। हाँ। 42 अमृत वाणी में। अई मन ला बताबे नहीं करे। हाँ। कोन बताही? रोल नहीं है। कही तो थी। कही। कैसे कहे? ये मालूम नहीं। मालूम नहीं। बस ओतके ले जानथे एक बरोबर। बस। कैसे एक बरोबर है? एक बरोबर। परिभाषा के कोई मतलब है? कोई मतलब। हाँ। खुद ज्ञान नहीं। नहीं निकाले गुरुजी ओकर। नहीं। ओकरे बर का कहिस गुरु बाबा? सत्य नाम के कोठरी बजुरा लगे किवाड़, अउ प्रेम के ताला लगे, जेला खोल दिए सतनाम। तो यहाँ प्रेम के ताला लग गे हे, सम्मान्य संत समाज। हमर घट के अंदर में। अंदर में। हाँ। काया अंदर में। हाँ। हमरे आँखी में। हाँ। हमरे कान में। कान में। हमरे नाक में। हाँ। हमरे मुंह में। हाँ। एमे सब जो हे। हाँ। प्रेम करत हन। हाँ। प्रेम ला तोड़न नहीं सकत हन। हाँ। तो गुरु कहिस, हाँ। देख बेटा, सत्य नाम के कोठरी, हाँ। अउ बजुरा लगे किवाड़। किवाड़। जेमा प्रेम के ताला लगे हे गा। हाँ। तो सिर्फ खोलही तो सतनाम खोलही। हाँ। तो मोला गुरु एक झन का कहिस। हाँ। पूछे ना। हाँ। अइसने ये दे हमर, काय कथे संत जी के नाम भुला जाथों, हमर कार्यकर्ता संत जो हे। दयादास कुंडे। दयादास कुंडे। ओइसने संत ला मैं कहें, हाँ। ओकर डंडा शरण भजें। हाँ। अउ कहें ओला, हाँ गुरुजी, इहाँ सात ठा कपाट, सात ठा ताला चाबी कथे, तो कहाँ करा रथे गा, कइसे खोलथे, कइसे ओला देखथे, अइसे। हाँ। तो इसने नहीं पास बेटा। हाँ। तो कइसे पाहँव गुरुजी? तो ते गुरु मानबे, घर लेगबे, हाँ। चरण धोबे, आरती पूजा करबे, तोला गुरु कंठी माला पिंधाहाँ, कान फूंकिहों, हाँ। ता ओला बताहाँ। बताहूँ। सात ठा ताला, सात ठा चाबी। हाँ। अउ सात कपाट, सात ताला चाबी लगे हे। हाँ। ओला खोले बिना ते नहीं जानत नहीं सतनाम। जानत सतनाम। ते उहाँ पहुँचन नहीं सकस। हाँ। संभव नहीं है अइसे कहे। हाँ। तो ले चल भाई, इसने कहा था त बना डारथों अइसे कहे। हाँ। ओकर कहे के हिसाब, हाँ। ओला बला के ले आने घर में। हाँ। बढ़िया सेत के आसन लगाए। हाँ। आरती पूजा करें, चरण धोएं, हाँ। चरण अमृत लें। हाँ। ओकर चरण अमृत जोन लें, वो अमृत ला घर में छिड़काव भी करें। हाँ। बहुत दिन तक सेवा करें, त ले ना बता ना गुरु बाबा। हाँ। तो ले तो बेटा, अभी उम्र नहीं होई। हाँ। मार्ग में चलत रह। हाँ। या। तो मैं कहें गुरु बाबा ला, जब जागे तब सबेरा बाबा। मोर आत्मा ह खोजत हे वो चीज ला। हाँ। अउ नी पाहां, काल दिन में कुछ हो जहां तो। हाँ। कहे गए हे बाबा जी ह, हाँ। पांव पल के सुधि नहीं, करे काल के साज, अउ काल अचानक आइसी जैसे तितर को मारे बाज। बाज। हो सकथे मैं अतकी में अधूरा हो जहां, ओला जानन नहीं सकना। हाँ। मोर मन लगे हे उही में। हाँ। अउ उही ला खोजत फिरत हों, हाँ। तें नी बताबे तो, हाँ। तो अधूरा के अधूरा रह जहां। नहीं गा, ओला उम्र के हिसाब से जानथे बेटा, उसने नहीं जाना। हाँ। या आप उम्र में ले गे, हाँ। तो कब उम्र ह आही? हाँ। त मैं माटी बोहे के लाग नी हों या गुरु बाबा? हाँ। हाँ, ओला जाने के लाग नी हों। मैं कहें, हाँ। तें खुद नहीं जानत हस गुरु बाबा। हाँ। तें भटकात हस। हाँ। अगर जानथे ना तो कुछ बता देते। बता देते। बस ओतकी कह के ओतकी में रोक के राख दिस। हाँ। मैं कथों, जहाँ प्रेम के ताला हे, तहाँ प्रेम के चाबी हे। हाँ। जहाँ लोहा के कपाट लगे हे, तिहाँ लोहा के चाबी लगे हे। हाँ। अउ बहुत बड़े ताला हे, तेमे नान कन चाबी हे। चाबी लगे हे। तो इहाँ ये कहे गे हे, सतनाम के कोठरी बजरा लगे किवाड़, अउ प्रेम के ताला लगे जेला खोल दिए सतनाम। बजरा शक्ति बागिर कहाँ लगे हे इहाँ? बस प्रेम जो हे मोह माया तोड़न नहीं सकतन ओला। अउ तोड़ तो डारेन ओला। हाँ। तो हमर कपाट ह खुल खुल गे। अउ कपाट ह खुल गे ना। हाँ। तो ये इहाँ जो हीरा मोती हे, हाँ। ये हृदय के अंदर में, अंदर में। वो सारी सब चीज ला हमर ये ह भौतिक दुनिया देखे के। हाँ। अउ आध्यात्मिक दुनिया ला देखे बर, हाँ। अपन ये शरीर ला देखे बर, परम पिता परमात्मा ला देखे बर, हाँ। विवेक अउ विचार अउ आत्मा के ज्ञान हे। ज्ञान हे। तो वो सारी सब चीज ह हाँ। खुल जाथे। खुल जाथे। मैं कहें यही सारी सब चीज हरे, तें मोला भोंदू बनात हस गुरु बाबा। हाँ। ले ठीक हे, तें नी जानत हस तो नी जानत हस। हाँ। अइसे कहें, हाँ। वो गुरु से छोड़ नहीं तो वो का कहिस गुरु जी ह? हो सकथे गा, तेह अउ एक ठा बाप बनाना चाहत हस। या। हाँ। ले। ओइसने गुरु कहे, नी कहे ना। तो जब तक गुरु ना मिले साचा, तब तक करो 100, 20, 50। हाँ। तो अइसने करके जेला सच्चा गुरु अगर नी मिलिस, हाँ। ओला आत्मा के बोध नी कराइस, हाँ। आत्मा ले परमात्मा तक दर्शन नी कराइस, हाँ। तो जाने रहा कि वो गुरु ह अधूरा राखे हे वो शिष्य ला। हाँ। अउ जिहर पहुंचे ही गुरु हे, हाँ। तो आत्मा ले लेके परमात्मा तक दर्शन कराही, ओकर आत्मा ला बोध कर देही। हाँ। ओह जीते जियत, हाँ। ओही गुरु कहिस, बेटा, जीते जियत मर जा, तोला मरे बर नी लागे। हाँ। तोला ये दुनिया के विषय विकार जो जहर ह नी लगे। नहीं लगे। अगर तेहा नी मरे अस अभी, हाँ। तो सब चीज ला मनुष्य सीखत हे, हाँ। मरे बर कोई नी सीखे। हाँ। लेकिन मरबे एक दिन, हाँ। निश्चित हे। मरना निश्चित हे। कतको बड़े तेह साधु संत होबे, कतको बड़े महापुरुष होबे, लेकिन एक दिन मरबे। हाँ। लेकिन वो मरना ला तें जान डार। जान डार। अब मरना के भय ला तें पार हो जा। पार हो जा। निकल जा इहाँ से। हाँ। तोला ये मोह माया दुनिया जग संसार हा। हाँ। तोर कुछ बिगाड़न नहीं सके। नहीं सके। अब जब तक तें नी मरे हस, हाँ। तो जाने रह तोला बिगाड़ही मोह माया ममता हा। हाँ। तोला तबाही मचा देही। हाँ। तो प्रेम के ताला में प्रेम के चाबी लगे हे संत भाई। हाँ। अब वो ह कहाँ हे? सिर्फ हमर वाणी में। वाणी में हे। ऐसे वाणी बोली आपकी मन की खोई, औरन को शीतल करे, आपो ही शीतल हो। हो। ये शब्द जो हे, हाँ। सबला जहर देथे, सबला अमृत देथे। हाँ। विष अउ अमृत हर बाबा जी बताए हे, हाँ। एके जगह हे। हाँ। तो कति करा हे एके जगह? वहू ला खोजे, गुरु मन ला पूछे, नी बताइन। विष अउ अमृत कते करा हे गा? हाँ। तो आगी अउ पानी के भेंट नी होय रे बाबू, ओला नी जानत। हाँ। मरबे त जानबे, अउ कते कुहान ओला मरबे त जानबे ले। हाँ। आगी अउ पानी के किसे भेंट नी होय। हाँ। अब आगी ला जान डारबे तो पानी ला नी जानन सकत, पानी ला जानबे तो आगी ला जानन नी सकत। हाँ, दोनों के भेंट नहीं होय। या दोनों के भेंट नहीं। हाँ। ए दे। तो अइसने अइसने आजकल गुरु हे। हाँ। तो मैं क्षमा चाहत हूँ, आप मन बहुत पहुँचे हुए भी संत मन हव। एमन के समक्ष, आप मन के समक्ष में मैं छोटे कन बहुत बड़े बड़े वाणी बोल देत हूँ, तेकर लिए क्षमा प्रार्थी हूँ गुरु जी मन। आवव हमर संत जी मन गीत संगीत सुनाही। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की। नहीं गुरु जी, आप काया मंदिर में बहुत सुंदर गाना काया भेद ल बता रहे। तो काया मंदिर आप बसे, लिखिया लखहु न जाही। प्रेम करो सदगुरु का, तो दिव्य चक्षु खुल जाही। यही सतनाम पिता खोलथे। जिनका शरीर में क्रोध है, निर्दयी उसका नाम, बिना आग के जल जाते हैं ये तन। शीतल रूपी पानी, क्रोध रूपी अग्नि, यही शीतल है। अर्थात सातों कपाट खोलना है तो घंटा भर के परिभाषा है। चलिए आगे कदम की ओर गाना बढ़ाइए। जय सतनाम, जय सतनाम। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय।